राजनांदगांव के राजनीति में एक बड़े भूचाल देखे बर मिलत हे। अइसे एखर सेती कहे जा सकत हे कि कांग्रेस डहार ले रायपुर के खरोरा निवासी गिरीश देवांगन ल इहां अधिकृत प्रत्याशी बनाए गे हे। दूसर कोति भाजपा ह पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ल इहां से प्रत्याशी बनाए हे, जोन कि मूल रूप से कवर्धा जिला के ठाठापुर निवासी हे। इहां इही बात ल ध्यान में रखत कांग्रेस के पूर्व महापौर अउ वरिष्ठ नेता नरेश डाकलिया ह ए दारी निर्दलीय प्रत्याशी के रूप में अपन आवेदन जमा करे हे। उनकर आरोप हे कि भाजपा अउ कांग्रेस दोनों पार्टी वाला मन बाहरी उम्मीदवार ल इहां टिकट दे करके राजनांदगांव के जनता के साथ में धोखा करत हे। राजनांदगांव के सम्मान में नरेश डाकलिया मैदान में। बस इसी सोच को लेकर आज मैंने निर्दलीय प्रत्याशी के रूप में फॉर्म भरा है। हमारी जितनी भी राष्ट्रीय पार्टी है, विशेषकर से कांग्रेस और भाजपा, दोनों ने स्थानीय प्रत्याशी नहीं दिया है। ये राजनांदगांव वालों के लिए दुर्भाग्यपूर्ण है कि दोनों ही पार्टियों को यहाँ पे कोई भी एक योग्य व्यक्ति नहीं मिला। आज हम लोगों की कोई भी समस्या होगी तो उसको लेके क्या हम कवर्धा जाएंगे, रायपुर जाएंगे, खरोरा जाएंगे? इन सब परेशानियों को देखते हुए मैंने ये तय किया है कि मैं भी राजनांदगांव से निर्दलीय प्रत्याशी के रूप में अपने फॉर्म को नामांकित करूं। और मेरे पास सैकड़ों सैकड़ों लोगों के फ़ोन आए, सैकड़ों लोगों ने मिल के कहा कि आपको प्रत्याशी निर्दलीय बनना चाहिए, और सभी लोगों की भावनाओं के अनुरूप मैंने ये फैसला लिया है। नरेश डाकलिया के कहना रहिस हे कि वो अपन समर्थक मन संग अउ कांग्रेस मन कर सहयोगी मन जउन भी हवय, उनकर संग लंबा चर्चा करे के बाद ही तय करिन हे कि उनला निर्दलीय प्रत्याशी के रूप में चुनाव लड़ना हे। जनता ओखर समर्थन करे बर पूरी तरह से तैयार हे अउ एखर नतीजा कांग्रेस भाजपा दोनों ला झेले बर पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।